नाड़ी तो चालै है, तड़के ही संभालूंगा। बाज ले चौकीदार, काम हो गया। जय हो बाबा बजरंग बली हनुमान जी की जय हो। अरे जगमेंद्र। आजा बे चौकीदार, आजा। हाँ, आया भाई। और भाई, ठीक ठाक सै? भाई ठीक ठाक। भाई चा, ओहो। कॉफी, हाँ, हाँ। ठंडा, अरे ना। कोल्ड ड्रिंक, जूस, भाई इनमां तो मेरे पै कोई सी चीज नहीं है। अर बाहर मटके में पाणी धरया सै, तेरे कर्मां का हो तो जाके पी आ। अरे नहीं यार, के तेरा ए ना पीवां सां जगमेंद्र भाई। भाई की ढाळ आणा होया? भाई, के बताऊं तन्नै जगमेंद्र, यो म्हारा साहब नहीं सै, पंचायत भवन म्ह आ रह्या जो पंचायत अफसर। हाँ, वो आधा आदमी। हाँ, हाँ, वो हाँ, हाँ। वो सै बेवकूफ आदमी। हाँ, वो तो शकल तै लागै है, आगे बोल। अंधविश्वास नै मानणिया। अर तू सै अंधविश्वास नै मनाणिया। अरे, पीएचडी कर राखी सै। हाँ, हाँ। पीएचडी? इसमें पीएचडी के हो भाई? पागल है दुनिया। अच्छा, पीएचडी का पूरा नाम पागल है दुनिया है। क्यूकर लूट ल्यो? हैं? मेरा तो इस पे इतना तगड़ा तजर्बा है, तेरे आण तै 20 मिनट पहला आया था एक। अच्छा। रीट काढण पै नहीं आओ था, मन्नै भूत काढ्या ऊका। अच्छा, ना भाई, तेरा तो जगमेंद्र आड़ै गाम गवांड के यूपी ताईं का रुक्का सै। लाइसेंस मिल जाएगा मन्नै तो थोड़े दिनां में। भाई, मिल जाएगा। लाइसेंस पर सब उसकी मेहरबानी है। हाँ, बहुत बढ़िया बात भाई। अरे न्यू बता फेर जगमेंद्र, वो साहब का जो उल्लू बणावणा सै, उल्लू बणावण के कै एक रपिये लाग जाएंगे, कितना खर्चा लाग जाएगा? रपिये? हाँ। पहला तो न्यू बता, तेरा भी काढणा है किमे? 50%। तेरा? हाँ। और 50% मेरा? हाँ। तो ना तेरा ना मेरा, पर 21,000 में डन कर। 21,000? हाँ। तब भाई मेरी तरफ तै डन। मिला हाथ। कब सी चालणा है? भाई, कब सी के चालणा है? मेरे लेखे इब चाल। नेक काम में देरी किसी? हाँ। तुरत दान महाकल्याण। हाँ। बाणा का बदल के इब आया, तू बैठ। ना ठीक सै भाई, बदल आ। साहब, साहब। चौकीदार। साहब, देख, यो हो भगत जी, 100 ताळ्यां की एक ताळी सै यो। हाँ। दिखै तो है 100 ताळ्यां की ताळी। चौकीदार। हाँ साहब। कै रुपया में ल्याया है? साहब, घणे ए कोन्या, 21,000 रुपया में करके ल्याया हूँ। महाराज, गूगल पे चलाओ हो अक फोन पे चलाओ हो? बच्चा, मैं गूगल पे भी चलाता हूँ और फोन पे भी चलाता हूँ। अच्छा। फिलहाल जो तुम्हारे पास सर पे पे बन के नाच रहा है, उसका समाधान करने आया हूं मैं। चौकीदार, तू, एक भूत की बात 21,000 में हुई थी। हुई थी महाराज। यहाँ पे चार भूत हैं। चार? कड़ै सैं महाराज? एक उस कूण में बैठा है। अच्छा। एक इस कूण में बैठा है। एक उस कूण में बैठा है। अच्छा। और जो सबतै खतरनाक सै, वो थारे पीछे नै खड़ा है। मुड़ के नहीं देखना। क्यूकर लपर लपर जीभ काढण लाग रह्या सै? छोड़ूंगा नहीं तन्नै, मुड़ के नहीं देखना। देख क्यूकर काल बणकै लपर लपर जीभ काढण लाग रह्या सै। मुड़ के नहीं देखना। साहब, हमनै इस मुसीबत तै बचा लो। एक के 21,000 थे, इब चारां के चुगणे हो गए हैं। हाँ, दे देंगे, दे देंगे ना साहब। दे देंगे, दे देंगे महाराज। इसका समाधान तो बच्चा इतना बढ़िया कर दूंगा मैं। बच्चा, इसनै तो इसा खो दूंगा, जणु मार्केट मां तै 1000 के नोट हो गए। फिर खो दो ना साहब। जैसे मैं कहूं वैसे करते जाओ, यहां से उठ के चुपचाप मेरे पीछे आओ, मुड़ के नहीं देखना। चले आओ, मुड़ के नहीं देखना। मुड़ के नहीं देखना। ना देखां, ना देखां। मुड़ के नहीं देखना। चले आओ। बच्चा, भूतों ने अपना परमानेंट स्थान बना रखा है। देखो बच्चा। हाँ महाराज। बच्चा, कस्टमर के बैठने के लिए हॉट सीट, मेरा मतलब कोई वस्त्र लाओ। भगत जी। हाँ? सफेद वस्त्र तो कोन्या, कट्टा ले आऊं? दौड़ेगा, ले आओ। अच्छा, तो ले ही ले आया। अरे ये ल्यो, बैठो साहब। आराम से बैठो बच्चा, आराम से। हाँ। भगत जी, और बताओ। चौकीदार, झाड़ू लाओ एक। हाँ, झाड़ू तो इब ल्याया साहब। झाड़ू से पीट पीट के भूतों को भगाएंगे आज। तो मैं इब ल्याया। जल्दी लाओ। ल्यो भगत जी। चौकीदार। हाँ। साइड में हो जा बेटा, वरना चपेट में आ जाएगा। बैठ जाऊं? चपेट में आ जाएगा बेटा, यहां बैठ जा। ओम चामुंडाय नमः। भूत भाज गया भूतनी गैल, ऊत भाज गया ऊतनी गैल। मंत्र इसे मारूंगा, आम भूत हिलना नहीं है। 500 रुपए रखो, 500 रुपए रखो। ले मैं काढूं। जल्दी रखो, समय। ल्यो साहब। शुभ मुहूर्त बीत रहा है, पीछे चलो। ओम चामुंडाय नमः। भूत भाज गया भूतनी गैल, भूत भाज गया भूतनी गैल, ऊत भाज गया ऊतनी गैल, ऊंट भाज गया ऊतनी गैल। आम बट हिलना नहीं है। 500 रुपए रखो। हट जा, चल अपने स्थान पे। ओम, ओम, यो पकड़ लिया, यो पकड़ लिया। तू तो किधर है? हिलियो मत। ये रहा, हाथ, हाथ, हाथ। ये क्यों आ गया? चल, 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 चल। तू चल, तू बाहर। बाहर चल, बाहर, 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 बाहर चल, बाहर चल, बाहर चल, बाहर। बच्चा, तू अब भूतों से मुक्त है, समझा बेटा? बच्चा। हाँ महाराज। बच्चा, अब तेरे पूरे पंचायत भवन में, तेरे घर में अर तन्नै, तेरी बहू नै, तेरे बालकां में किसे नै जिंदगी में भूत नहीं दिखे। ठीक है महाराज। और बच्चा, अब तू संकटों से बिल्कुल मुक्त है। बच्चा, पेमेंट का कैसे करोगे? महाराज, गूगल पे कर दूंगा। बच्चा, ये मेरा नंबर ले, इस पे 84,000 रुपए डलवा देना, याद रहेगा ना? ठीक है? ठीक है महाराज। और ये मेरे नहीं हैं, बाबा के हैं, मेरे नहीं हैं। ये तो शमशान में जाके चढ़ाने हैं, मेरे नहीं हैं। मैं तो इससे दूर रहता हूं। देखो, मैंने कितनी दूरी पर रखा है इसको। चौकीदार। हाँ महाराज। जहां से लाए हो वहां पे छोड़ के नहीं आओगे मुझे? हाँ, हाँ, छोड़ के आऊंगा। अच्छा, मैं बाहर छोड़ आऊं एक बार। चौकीदार। हाँ। कित जा तू? मैं एक बार बाहर ताईं छोड़ आऊं इन्हें। बच्चा, भूतों से डरने की जरूरत नहीं है। ठीक है, ठीक है, छोड़ आ। हाँ, ठीक सै। हाँ?